नमस्कार. कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाचे तुमगेले स्वागत. कारवार समुद्र किनाऱ्यावर स्वच्छता ही सेवा कार्यक्रमाच्या अंतर्गत स्वच्छता मोहीम. कारवार रवींद्रनाथ टागोर बीचार मंगळवार 26 सप्टेंबराक स्वच्छता ही सेवा या केंद्र सरकाराच्या कार्यक्रमाअंतर्गत शहराच्या बाड शिवाजी शिक्षण संस्थेच्या पुढाकारान केल्या या कार्यक्रमाचे NSS विभागाच्या स्थानिक निर्देशक YF उप्पीन यांनी उद्घाटन केले. विविध कॉलेजाचे 25 पेक्षा जास्त शिबिरार्थी आणि शिक्षकांन सुमार 2 तासापेक्षा जास्त वेळ कारवार समुद्र किनाऱ्यावर स्वच्छता करून कचरो जमा केलो. केंद्र सरकाराच्या स्वच्छता योजनेमार्फत मन की बात या कार्यक्रमाअंतर्गत हो स्वच्छता कार्यक्रम आयोजन केला असून या कार्यक्रमात सहभागी झालेल्या सगळ्या स्वयंसेवकाले बेंगळूरचे NSS विभागाचे निर्देशक YF उप्पीन हे मी आभार मानले. ಕೇಂದ್ರ ಸರ್ಕಾರ ಪ್ರಾಯೋಜಿತ ರಾಷ್ಟ್ರೀಯ ಸೇವಾ ಯೋಜನೆಯ ಕರ್ನಾಟಕ ವಿಶ್ವವಿದ್ಯಾಲಯದ PG ಸೆಂಟರ್ ಕಾರವಾರ ಹಾಗೂ ಶಿವಾಜಿ BEd ಕಾಲೇಜ್ ಕಾರವಾರ ಹಾಗೂ BVVS ಕಾಲೇಜ್ ದಿವೇಕರ್ ವಾಣಿಜ್ಯ ಮಹಾವಿದ್ಯಾಲಯ ಎಲ್ಲ ವಿದ್ಯಾರ್ಥಿಗಳು NSSನ ಸ್ವಯಂ ಸೇವಕರಾಗಿ ಇವತ್ತು ಸ್ವಚ್ಛ ಈ ಸೇವಾ ಕಾರ್ಯಕ್ರಮದಲ್ಲಿ ಭಾಗವಹಿಸಿದ್ದಾರೆ. ಮಾನ್ಯ ಪ್ರಧಾನಮಂತ್ರಿಗಳ ಒಂದು ಮನ್ ಕಿ ಬಾತ್ ಕಾರ್ಯಕ್ರಮದಲ್ಲಿ ಅವರು ಇಡೀ ದೇಶದ ಹಳ್ಳಿಗಳನ್ನು ಹಾಗೂ ಸಾಗರ ಸ್ವಚ್ಛತೆಯನ್ನು ಮಾಡಬೇಕಂತೇಳಿ ಕೇಳಿಕೊಂಡ್ರು. ಆ ಥರನಾಗಿ ರವೀಂದ್ರನಾಥ್ ಟಾಗೋರ್ ಕಾರವಾರ ಬೀಚ್ನಲ್ಲಿ ನಾವೆಲ್ಲ ಇವತ್ತು ಸ್ವಚ್ಛತೆಯ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಹಮ್ಮಿಕೊಂಡಿದ್ದೀವಿ. ಇದರ ಮಧ್ಯೆ ಮೇರಾ ದೇಶ ಅನ್ನೋ ಒಂದು ಏನಂದರೆ ಈ ದೇಶದ ವಿವಿಧ ಭಾಗಗಳಿಂದ ಮಣ್ಣನ್ನು ಸಂಗ್ರಹಿಸಿ ಎಲ್ಲಿಗೆ ತೆಗೆದುಕೊಂಡು ಹೋಗಿ ಅಲ್ಲಿ ರಾಷ್ಟ್ರೀಯ ಸ್ಮಾರಕವನ್ನು ಕಟ್ಟತಕ್ಕಂಥ ಮಾಡಬೇಕಂತೇಳಿ ಮಾನ್ಯ ಪ್ರಧಾನಮಂತ್ರಿಗಳು ಹೇಳಿದರು. ಆ ಅಂಗವಾಗಿ ಇವತ್ತು ಆ ಕೆಲಸವನ್ನು ಕೂಡ ನಾವು ನಮ್ಮ ವಿದ್ಯಾರ್ಥಿಗಳು ರಾಷ್ಟ್ರೀಯ ಸೇವಾ ಯೋಜನೆ ಮೂಲಕ ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದಾರೆ. ಬಹಳ ವಿಜೃಂಭಣೆಯಿಂದ 300 ವಿವಿಧ ಕಾಲೇಜಿನ ವಿದ್ಯಾರ್ಥಿಗಳು ಸ್ವಯಂ ಸೇವಕರಾಗಿ ಭಾಗವಹಿಸ್ತಾ ಇದ್ದಾರೆ. ಇವತ್ತು ನಾವು ಬಹುಶಃ ಒಂದು 200 kgಯಷ್ಟು ಪ್ಲಾಸ್ಟಿಕ್ಕು ಮತ್ತು ವೇಸ್ಟನ್ನು ಸಂಗ್ರಹಿಸಲಿಕ್ಕೆ ನಾವೆಲ್ಲ ಇಲ್ಲಿ ಸೇರಿದ್ದೀವಿ. ಈ ಕಾರ್ಯಕ್ರಮಕ್ಕೆ ಕಾರವಾರದ ಎಲ್ಲ ಕಾಲೇಜಿನ ರಾಷ್ಟ್ರೀಯ ಸೇವಾ ಯೋಜನೆ ಕಾರ್ಯಕ್ರಮಾಧಿಕಾರಿಗಳು ವಿದ್ಯಾರ್ಥಿಗಳು ಸಹಕಾರವನ್ನು ಕೊಟ್ಟಿದ್ದಾರೆ. ಕರ್ನಾಟಕ ವಿಶ್ವವಿದ್ಯಾಲಯದ ಮಾನ್ಯ ಕುಲಪತಿಗಳ ಸಹಕಾರ ಕೊಟ್ಟಿದ್ದಾರೆ. ಅವರ ಜೊತೆಗೆ ನಮ್ಮ ಡಾಕ್ಟರ್ ದಳಪತಿಯವರ ಸಂಯೋಜನಾಧಿಕಾರಿಗಳನ್ನ ಇಲ್ಲಿ ಕಳಿಸಿಕೊಟ್ಟಿದ್ದಾರೆ. ಅವರಿಗೆಲ್ಲ ನಾನು ತುಂಬ ಆಧಾರ. ನನ್ನ ಹೆಸರು YM ಉಪ್ಪಿನ್ ಅಂತ, ಯೂತ್ ಆಫೀಸರ್ NSS ರಿಜನಲ್ ಡೈರೆಕ್ಟರೇಟ್ ಗೌರ್ಮೆಂಟ್ ಆಫ್ ಇಂಡಿಯಾ ಬೆಂಗಳೂರು. कारवारात 9 दिवसाच्या गणेशाची महापूजा आणि इतर कार्यक्रमाचे आयोजन. कारवारात गणपती मूर्ती पूजवून आज 8 दिवस. 9 दिवसाच्या गणपती व्रताचे आज जास्तीत जास्त महापूजा झाले. त्यानिमित्तान बऱ्याच घरगुती आणि सार्वजनिक गणपती मूर्तीकडेन श्री सत्यनारायणाची पूजा आयोजित केली. मुडगेरी, माजाळी, चित्ताकुला, शिवाजी चौक गणपती मंडळान महिलांसाठी हळदी कुंकुम कार्यक्रमाचे आयोजन केले. मल्लापूर कुर्णीपेठ सार्वजनिक श्री गणेशोत्सव मंडळान महापूजेनिमित्तान श्री सत्यनारायण पूजेचे आयोजन करून अन्न संतर्पण आयोजन केले. या वेळार कुर्णीपेठ सार्वजनिक गणेश मूर्तीकार श्री गजानन कलगुटकर हेमगेलो गणेश मंडळा वतीन सत्कार केलो असे मंडळाचे प्रमुख श्री नरेश हसनोटीकर यांनी प्रसार माध्यमाक कळयला. मुडगेरी श्री सार्वजनिक गणेशोत्सव मंडळान 9 दिवसानिमित्तान बुधवार 27 सप्टेंबराक रात्री 8 वाजताना विष्णू कोळगेकर हसनोटी हेमी बरयले कोकणी विनोदी नाटक गांवची जात्रा भानगडी सत्रा हे नाटक सादर करतले. या नाटकाचो लाभ घेवचो अशें मंडळान सार्वजनिकांक कळयला. आपल्या घराच्या तुळशी वृंदावना बाजून आंगणाच्या सरभोवतणी रंगबिरंगी फुलां झाडां नाटून पळयतल्याक मन प्रसन्न जावन उल्हासीत जावच्या गार्डनाची इच्छा बऱ्याच जाणां उरता. पण ही संकल्पना पूर्ण करूंक जाय तसली फुलांची झाडां मेळची तितलीच गरज आसा. आता शिरवाडात नागनाथ फार्म अँड नर्सरीत हिंगा जाय तसली झाडां मेळटात. फुला झाडाचे कुंडी, कवाते, सुपारी माडी, चिक्कू, जांबा, सीताफळ, रामफळ, हनुमान फळ अशी झाडां बरोबर 300 पेक्षा जास्त जातीची झाडां मेळचो कारवारात हो एकमेव जागो म्हणल्यारच नागनाथ फार्म अँड नर्सरी. आकर्षक आणि सुशोभित अशी झाडां योग्य दरात खरेदीसाठी आवर्जून एक वेळा भेट द्या आणि प्रत्यक्ष अनुभव घ्या. नागनाथ फार्म अँड नर्सरी, डम्पिंग यार्ड, KEB गडा लागी, शिरवाड, कारवार. अधिक माहितीसाठी संपर्क 94480078000.
9108595870. नरसिंह मार्केट कारवार तुमका गरज आशिल्ल्या देव कार्याक आणि मंगल कार्याक, लग्न, मुंज, पूजा, अर्चा, होम, हवन, गृहप्रवेश अशा शुभ कार्याक लागची केळी पाना, केळी, होमाकडी, तुळशी, तांब्या पितलेची देवकृत्याची आयदना, शंख, रुद्राक्ष पूजेचे कपडे, आंब्या पाना, तोरण, बाशिंग, गाईचे शुद्ध दूध, गोमूत्र, कडधान्य असे सगळे तरेची सामुग्री मेळचे एकमेव दुकान म्हणल्यार नरसिंह मार्केट कारवार. 87 वर्षाच्या ग्राहकाला विश्वासाचे ठिकाण नरसिंह मार्केट कारवार. तुमगेर गरजेप्रमाणे वस्तू कारवारच्या खिंच्या भागाभागात घराकडे पावोवची व्यवस्था आशिल्ले आमगेले नरसिंह मार्केट कारवार. एक वेळ अवश्य भेट द्या आणि खात्री करून घ्या. नरसिंह मार्केट केंद्रा बँकेचो तळमजलो, रायकर मेनर, कायकिनी रोड, कारवार. कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करच्याक विसरू नाकात. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मिळण्यासाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.